नमस्कार, हम कनक पांडे भक्ति आराधना के विशेष कार्यक्रम में हम सब दर्शक लोग के ऑस्कर चैनल के पूरा परिवार के तरफ से हार्दिक अभिनंदन करत बानी। काल से नवरात्र चढ़ता। ए नवरात्र के आगवानी के खातिर हमनी के आज के चर्चा के विषय बाकी सबसे पहले नवरात्र व्रत के कैलस, जेकरा कैला के बाद ई व्रत इतना प्रचलित हो गई कि पूरा विश्व में आपन महत्वपूर्ण स्थान बना लेलस। प्राचीन काल में पीठत नाम के मनोहर नगर में एगो अनाघ्य नाम के ब्राह्मण रहत रहलन। अनाघ्य नाम के ब्राह्मण माता दुर्गा के बहुत ही प्रिय भक्त रहलन। ओ ब्राह्मण के घर में एगो सुंदर कन्या जन्म लेली, जेकर नाम सुमति रखलन। सुमति इतना सुंदर रही कि उनकर सुंदरता के चर्चा दूर दूर तक होखे लागल। अनाग अपना घर में रोज दुर्गा जी के पूजा करत रहे, जौना में सुमति हमेशा पूजा में साथ रहत रही। लेकिन एक दिन सखी लोग संगे खेले में भुला गईली, अब पूजा में ना सम्मिलित हो पैली, जौना से अनाग क्रोधित हो गईलन। क्रोधित अनाग सुमति संगे क्रोध में का कैलन हम बताइब, लेकिन एक गीत के बाद। क्रोध में ब्राह्मण अपना पुत्री से कहलन कि आज तू पूजा में ना रही। रे दुष्ट, तू भगवती के पूजन में ना रहलस, एहे कारण हम तोहार शादी दरिद्र आ कुष्ठ रोगी के संगे करब। तोहरा के पूजा ना कैला के हम सजा देब। अपना क्रोधित पिता के बात सुन के सुमति कहली कि हे पिताजी, रौरा एह प्रकार के कटु वचन से आज हमरा बहुत दुख पहुंच गए। हे पिताजी, हम राउर कन्या हई, हम हर तरह से रौरा आधीन माने। रौरा जैसन इच्छा करे वैसन करी। रौरा रोगी कुष्ठ चाहे कोई भी संगे हमार ब्याह करी, होई उहे जवन हमरा भाग्य में लिखल होई। ओकरा बाद का भइल हम बताएब ये छोटा सा गीत के बाद। ओकरा बाद का भइल हम बताएब ये छोटा सा ब्रेक के बाद। ओकरा बाद सुमति अपना पिताजी से कहे लगली कि आदमी बहुत कुछ चाहेला, लेकिन होला उहे जवन दुर्गा माई चाहेली। जे जैसन करेला वही के अनुसार ओकरा के फल भी मिलेला। हे पिताजी, कर्म कईल आदमी के अधीन है, लेकिन फल दिहल ईश्वर के हाथ में हवे। अपना लड़की सुमति के ऐसन बात कहला पर अनाग क्रोधित हो गईलन। अपना लड़की सुमति के शादी एगो कुष्ठ रोगी के संगे कर देलन और कहे लगलन कि जल्दी हमरा घर से निकल के अपना पति के संगे जा, अपना कर्म के फल भोगा। हम देखा तानी तू भाग्य के भरोसे रह करके का करता रू। एह प्रकार के कटु वचन अपना पिता के मुंह से सुन के सुमति अपना मन में अपना दुर्भाग्य पर विचार करे लगली। सोचे लगली कि कवन जन्म के चूक ह कि कोढ़ी पति देके पिताजी घर से निकाल देलन। ओकरा बाद का भइल हम बताएब ये छोटा सा गीत के बाद। अपना भाग्य के कोसत सुमति अपना कोढ़ी पति के लेके अपना पिता के घर छोड़ देली। कोढ़ी पति के पास रहे के कहीं जगह भी ना रहे, ना घर रहे ना मकान रहे। ऐसे सुमति अपना पति के लेके शहर से निकल के एगो भयानक जंगल के तरफ चल देली। भयानक जंगल में जब रात हो गई तो एगो पेड़ के नीचे कुश के चटाई बिछा के बड़ी कष्ट में रात बितैली। भगवती जब ओ बच्ची के कष्ट में देखली तो सुमति के पूर्व जन्म के पुण्य के प्रभाव से सहायता करे खातिर सुमति के सामने प्रकट हो गईली। अब कहे लगली कि हे दीन ब्राह्मणी, तू जवन इच्छा होके तवन वरदान हमरा से मांग ला। भगवती के बात सुन के सुमति पूछले कि रौरा के हई जे हमरा पर इतना खुश बानी, हमरा पर काहे खुश बानी, एकरा बारे में हमरा के बताई। तब देवी माँ कहली कि हे ब्राह्मणी, हम सरस्वती हैं, हमरा खुश होते प्राणी के सब दुख दूर हो जाला। हम तोहरा पूर्व जन्म के पुण्य के प्रभाव से तोहरा ऊपर खुश बानी। हे ब्राह्मणी, तू पूर्व जन्म में एगो भील के पत्नी रहू, अब बहुत ही पतिव्रता भी रहू। एक दिन तोहार पति चोरी कैलस,
पति के चोरी करे के कारण राजा के सिपाही अइलसन आ तोहरा पति के दोनों जना के पकड़ के ले गइलसन। ओकरा बाद का भइल हम बताएब ये छोटा सा ब्रेक के बाद। जब पूर्व जन्म में तोहन लोग दोनों पति पत्नी के राजा हवालात में बंद करवैलन, ओह समय नवरात्र चढ़ल रहे। नवरात्र के पहला दिन जेल में कैद भइला के बाद ना तोहन लोग के 9 दिन अनाज ही खाए के मिलल, ना ही पानी पिए के मिलल। एह तरीका से अनजाने में ही तोहार नवरात्र व्रत पूरा हो गई। हे ब्राह्मणी, ओही समय के कैलस व्रत के प्रभाव से जवन तोहरा पुण्य प्राप्त भइल बा, ओह पुण्य के बदले हम तोहरा के वरदान देवे आइल बानी। तोहार जवन भी इच्छा होके तवन वरदान मांग ला। तब सुमति कहली कि हे माता जी, हमरा पति के कुष्ठ रोग से दूर कर देही। तब देवी माँ कहली कि तू अपना नवरात्र के पहला दिन के पुण्य संकल्प करम। देवी माँ के कहते ही सुमति पहलका दिन के पुण्य संकल्प कर देली। संकल्प करते ही उनका पति के कुष्ठ रोग दूर हो गए आ चेहरा पर चमक आ गई, बिल्कुल स्वस्थ हो गईलन। ओकरा बाद का भइल हम बताएब ये छोटा सा गीत के बाद। अपना पति के सुंदर शरीर देख के सुमति खुश हो गईली आ देवी माई सुमति के खुश देख के कहली कि हे सुमति, कुछ समय बाद तोहरा एगो उदालय नाम के तोहार पुत्र बुद्धिमान, धनवान, कांतिमान आ जितेंद्र होई। अतना कह के देवी माई सुमति से कहली कि अगर तोहरा और कुछ इच्छा होके त हमरा से मांग सकेलो। भगवती दुर्गा के वचन सुन के सुमति कहली कि माता, यदि रउरा हमरा ऊपर खुश बानी त हमरा के नवरात्र व्रत करे के विधि बताई। हे देवी, जवन विधि से नवरात्र कैला पर रउरा खुश होखिला आ शुभ फल प्रदान करेला, एह पावन पवित्र व्रत के बारे में विस्तार से बताई। सुमति के पूछला पर देवी माई नवरात्र के विधि विधान बतौली। रउरा सब भी सुनब जा, काहे कि काल से ही नवरात्र चढ़ जाता। हम नवरात्र के विधि बताए, लेकिन ये भजन के बाद। देवी माई सुमति से कहली कि हे सुमति, हम तोहरा सब पाप के दूर करे वाला और अंत में मोक्ष प्रदान करे वाला व्रत के बारे में बतावतानी। आश्विन मास के शुक्ल पक्ष के प्रतिपदा से लेकर के 9 दिन तक विधि पूर्वक पूजन करें। पढ़ा लिखल ब्राह्मण से पूछ के घर के अंदर स्थापना करे और वाटिका बना के ओकरा के रोज जल से सींचे। महाकाली, महालक्ष्मी और महासरस्वती की मूर्ति बना के तीनों देवी के प्रतिदिन पूजा करके आप फल चढ़ावे, साथ ही साथ फूल से अर्घ भी प्रदान करें। हे सुमति, हम तोहरा के बताइब के फूल के अर्घ देवे से कौना फल के प्राप्ति होला। अब हम रउरा सबके बताइब कि कवन फूल चढ़ाइला से रउरा सबके कवन फल के प्राप्ति एह नवरात्र में हुई। ये हम बताइब, लेकिन ये भजन के बाद। हे सुमति, बिजौरा के फूल से अर्घ देवे से रूप के प्राप्ति होला। जायफल से अर्घ देला पर कीर्ति प्राप्त होला। दौना चढ़ावे से सब कार्य के सिद्धि होला। आंवला चढ़ावे से आभूषण के प्राप्ति होला। एह प्रकार से फल से अर्घ प्रदान करके फिर हवन करे के चाहिए। हवन में गुड़, घी, गेहूं, शहद, जौ, तिल, बिल्व पत्र, नारियल और कदम से आम के लकड़ी के घी से जला के ओकरा ऊपर हवन सामग्री गिरावे के चाहिए। हे सुमति, गेहूं से हवन करे से लक्ष्मी के प्राप्ति होला। खीर के हवन करे से आ चंपा के फूल चढ़ावे से धन, तेज और सुख के प्राप्ति होला। हे सुमति, कमल के फूल चढ़ावला से राज, सम्मान, सुख और संपत्ति के प्राप्ति होला। काहे से कि कमल के फूल महालक्ष्मी माँ के बहुत ही प्रिय हवे। शहद, जौ और तिल से हवन करे से मनवांछित वस्तु के प्राप्ति होला। हे सुमति, एह व्रत के मंदिर में या फिर घर में कहीं कही जा सकेला। व्रत करे वाला
दुर्गा सप्तशती के अगर पाठ करे तो ओकरा और अधिक फल के प्राप्ति होला। अगर संपूर्ण पाठ करे तो जवन फल चाही तवन फल के मंत्र के शक्ति से प्राप्त कल जा सकेला। कह के देवी माता अंतर ध्यान हो गई। ओकरा बाद देवी माई के बतौला पर सबसे पहले नवरात्रि व्रत सुमति कहली। विधि पूर्वक व्रत करे में उनकर पति भली भांति उनकर साथ देवे लगलन। व्रत कैला के प्रभाव से और देवी माता के वरदान से दोनों जना के एगो सुंदर पुत्र के प्राप्ति भइल, जेकर नाम उदालय रखलन जा। व्रत के प्रभाव से सुमति के घर में अन्न धन के बरसात होके लागल। ओकरा बाद का भइल हम बताए ये छोटा सा गीत के बाद। दिन प्रतिदिन धन संपत्ति बढ़े लागल। आ सुमति के चेहरा खिल के राजकुमारी जैसन तीनों लोक में सबसे सुंदर लागे लागल। तब कुछ दिन के बाद अपना पति आ पुत्र उदालक के लेके बहुत से दास दासी से धीरज अपना पिता अनाग के पास मनोहर नगर में गईली। जब अनाग अपना बेटी सुमति के देखलन था उनका अपना आग पर विश्वास ना भइल। साथ ही साथ ओह दरिद्र के जब सुंदर राजा ऐसन राजसी पोशाक में देखलन तो उनका आश्चर्य हो गई। सुमति अपना गोदी में अपना सुंदर पुत्र उदालय के लेके रही, जमन की बहुत ही सुंदर रहे। ओकरा के अनाग अपना गोदी में लेके खिलावे लगलन आ अपना बेटी सुमति से कहलन कि तू सही कहत रहो, सब अपना किस्मत से धरती पर आवेला, चाह के भी ओकर किस्मत के लिखल केहू न मिटा सकेला। ओकरा बाद का भइल हम बताए ये छोटा सा ब्रेक के बाद। हे सुमति बेटी, तू ही बतावा कि इतना सब कुछ कैसे भइल। तब सुमति कहली कि पिताजी, सब देवी माँ की कृपा से उनका नवरात्र व्रत के कैला से भइल हवे। एह प्रकार से सबसे पहले सुमति नवरात्र व्रत करे के विधि पूरा गांव भर के बतैली। आ मनोहर नगर के सब जनता नवरात्र व्रत करके सुखी संपन्न हो गईलन। धीरे धीरे एह व्रत के प्रचार आ देवी माँ के यश दूर दूर तक